देख, कै बार बोल लिया, जमा सुणाई नी हो री, फेर न्यू कोई ऊंचा बोल रहा सै। आ तो गई, के हो गया न्यू अचानक तै? टेम कानी देख ले, के टेम हो रहा है। तो फिर के बात होगी? छुट्टी है आपकी भी अर मेरी भी, चाल पड़ांगे शाम तै आराम तै। छुट्टी है तो फिर इसका मतलब आड़े नंगड़ा बैठा रहूं के? हैं? काम कोनी मन्ने और? ठाली कोनी इनकी डाल में। सोच समझ के तो बोल ल्यो, के कहण लाग रहे हो तुम? इसमें के गलत कह दिया रे? सै तो नंगड़ 44 ए रे, और के आज तै जाणू हूँ, हैं? थोड़े ढंग तै बोल ल्यो। जिसने अपनी बेटी दे दी ना, उसने सब कुछ दे दिया, उससे बड़ा दयावान कुछ ना होता। डट जा, तू एक बेटी कोनी दे राखी, देख छोरियां ने ब्याह हो सै, फिर थारे तो तले तले। हाँ तो फिर के बात होगी, किस चीज तै दुखी हो आप? मेरा आड़े रहण तै, मेरे बाबू तै, इस घर तै, के समस्या है? ये कानून लगाणे तो दे छोड़, ये सवाल जवाब ना कर घणे फालतू, अर आगे नै सरक ले, बहुत आण होली है। हाँ तो एक बार मेरे बाबू और मेरे भाई ने तो आ जाण दो, खेत में जा रहे हैं, इब आ जाएं एक आध घंटे में। वे के लाग रहे मेरे ऊपर, जब मैं उनकी बाट देखूंगा, आप आ जाएंगे। अर ठा के झोला, आगे नै सरक ले। इसे तेरे किल्ले नाम कोनी करवा, तेरा बाबू, तेरा भाई, उनके आए पाछे चालेगी। तो किल्ले नाम की कौन सी बात होगी, मिलकर तो चल आएंगे। तो चाल ले ना आगे ने, 100-50 खातर तू मिलके चाल ले, कोनी मन्ने इसी धन की जरूरत है, ये देंगे तने। 100-50 की बात ना होती, या तो प्यार प्रेम की बात होवे है। इब मैं मेरे बाबू तै बिना मिले क्यूकर चाल पड़ूं? तेरा प्यार प्रेम पूरा हो जा ने, जिब आ जाइए, ठीक है? अर इब चालना हो चाल पड़, नी मैं जाऊं। देख न्यू चालांगे ना, तो अच्छे ना लागां। मेरी भाभी न्यू सोचेगी अक रूस के गई। 10 एक मिनट रुक जाओ, मैं मेरी भाभी ने बता आऊं। हाँ, हाँ, बता दे तेरी भाभी ने। और सुन ले, 10 मिनट का मतलब 10 ए मिनट सै, 11वीं मिनट भी नहीं होनी चाहिए। ठीक है, 10 ए मिनट लगाऊंगी। ये भाई। आड़ै आंदे ए पाक जाम ज्यां सै लुगाई के, कि ये दाब रखा है इसा, लिकड़न ने जी ना करे। भाभी। हाँ। बन गई रोटी? रोटी बस बन गई, इब घाल दूँ, फिर खा लियो। ना भाभी, घालनी कोना, मैं तो बस जाऊँ। हाय, किसी बात करे है, बाबू भी आओगा, देख रोटी पानी खा लियो अपना आराम तै बैठ के, फिर चले जियो। अर ऊं भी आज तो तेरी छुट्टी सै। ना भाभी, कोई बात कोना, छुट्टी है तो। बस मैं कहण लाग रही हूँ ना, मन्ने जाण दे, बाबू ने तम ए बता दियो। तम ए बता दियो, के बात की, मैं लड़ाई लोड़ी तो ना होगी थारी? भाभी, तमने सारी बातां का बेरा है, थारे ती के सफाई देण की जरूरत है? कोई बात ना, अगला ना मानता तो चली जाऊँ हूँ, फिर आ जाऊंगी। नहीं, कितने दिनां में तू इब आई थी, हैं? और आज तो छुट्टी थी, इसने नू सोचनी चाहिए। कोई ना, सांझ ती चले जावांगे। ना भाभी, कोई नहीं, अगला कह है, तै वो सूट तू कहवे थी, वो घाल दे और मैं जाऊँ। आए, मैं तो रोटी बना ली थी सारा की। कोई ना, जाके खा लूंगी, तू चिंता मत ना कर। अच्छा। बाकी ठीक है, ख्याल राखिए अपना भी और बाबू का भी। अच्छा ठीक सै, ना माने तो चाल, एक साड़ी भी काढ़ राखी है और एक सूट भी है, दोनों घाल दूंगी। भाभी, साड़ी सूटां का तो तन्ने बेरा है, मन्ने कितना क लोभ है, उसकी जरूरत ना है। मान सम्मान तम इतना दे दो हो, बहुत घणा। बाकी बाबू ने मत ना बताइए कि हरीश ने न्यू तगाजा मचा दिया अर एकदम तै गई रेखा। आए, बाबू आगे भी के बतानी है, बाबू ने सारी बातां का बेरा है। पर तू टेंशन ना लेवे, बाबू ने जमा भी एहसास नहीं होने दूंगी अक थम नू गए सो। चल। ठीक है भाभी, चाल तै फिर कर ले। बाकी देख ले रेखा, रोटी तो घल ले रही सै। भाभी, खामखा थारी भी इज्जत तार देगा। चल तू। मुंह नहीं खुलवा ले, इतना लिकड़े कोन लुगाई। झोला टेक के बता के भरत मिलाप करने गई है। लिकड़िया नहीं बे। अच्छा। बैठ जा। देखो जी, न्यू नहीं छोह में आया करे। अरे, रोटी भी ना खाई आपने, कदे फुर्सत में आइयो, जब रोटी खा के जाइयो। ठीक सै, खा रखे गुलगुले। के करूँ इसका? बैठ ले आगे ने। आड़े क्यों ले लेते मान सम्मान तै, रुपये देवे थे तै। और घणी ना करोड़ दे थे मान सम्मान तै। बता, न्यू कौन मान सम्मान ने फेंक के जाया करे? ओहो, तो घणा ही। सुनो के? हाँ, क्या हो गया? ये मगर नरा ए मलबा पड़या है। भाई ने साफ कर ले। किसी बात करना है, मेरे तो बड़या जा रहा इसके में। अरे इसका मैं क्यों बड़ना, इन्हें काट के ना साइड में लेके साफ कर ले। कोन्या होवे, आप ते होवे ये साफ। मैं न्यू कहूं था, बेबे रेखा कोन दिखी, अर ना बटेऊ दिखा, कड़े गए? चाचा कन जा रहे के? ना। तो? वे तो गए। गए? बाबू तो न्यू कह था, वो घरां पाऊंगे, बेबे जागी वा, मिलके चली जागी। के बताऊं श्याणा, जी तो उसका बतेरा था बाबू ते मिलके जाण का। फिर? पर वो बटेऊ ने तगाजा कर दिया। फिर न्यू बोली, भाभी मेरी मजबूरी है, मन्ने जाणा पड़ेगा ना, कलेश करेगा खामखा में। फिर अच्छा। के, चला गया। फिर के मान तान तो करी होगी, सूट साट दे दिए कि नहीं? हाँ, दे दिए सूट भी। बाबू तो पाले पर रुपये मांग के ल्याया था कि कदा सूट फालतू पड़वा देगा, 2-3 हजार रुपया का। वो बताऊं के था, उस 200 रुपये दे आंदी मैं, अर गली में पड़ोसी भी देखे थे, अर उन्हें बगा के मारे भी रुपये। छोरी भी सरकारी नौकरी ला रही है और बटेऊ भी सरकारी नौकरी ला रहा है, बता इनकी क्या ही कमी है? और फिर भी इनकी नीत माड़ी होंदी जा है, वो कोन दिया, वो कोन दिया, इनका नाम करा दिया घर सारा। वा ए बात तो सै, इब इनने कौन समझावे? अक अपनी ये कमाई तो पूरे पाट्या करे, लिए दिए तो ना पाट्या करे। या बात तो श्याणी तू ठीक कहे। और एक बात बता, मन्ने आज तक तेरे ते कही है कि भाई तू फॉर्च्यूनर ल्या, अक लैंड क्रूजर ल्या? बताऊं के सै, जिसकी नीत साबत होगी ना, उसे के बरकत होया करे। और वो तो सै ही लालची, उसका बता क्यां का तोड़ा है, फिर भी आए मांगणा, आए मांगणा। कती, कितना क देवां? कती गू में ताणे चुगण आली नीत हो रही है। जमा ए उसमें तो ठा ले माणी सा वो। के बताऊं, मैं तो बहुत फील होया, मेरा गली में रुपये फेंक के चला गया। हर पड़ोसी मेरे मुंह कान देखे, मैं तो किमे बोलण जोगी भी नहीं। बस वड़े चुप्पी खींच ली। मखा जा अड़े किमे बोलगी तू, फिर खामखा में ऊपरा तली होवेगा, अड़े खामखा लड़ाई माचे। ना श्याणी, तने देखे ही, अक बटेऊ गेल्यां लड़े है, देख किसी भाभी सै इसकी। ना, तने सही करया यो तो, नहीं तो तू खामखा लड़न लाजे तो बेइज्जती और होए। उनकी तो के है, उनकी तो इज्जत सै नहीं 1% भी। न्यू ना सोचते, अक छोरी देख कितनी पढ़ा लिखा दी, नौकरी लगा के थारे ते सौ पर राखी सै, फिर भी बेरा ना किसा दिमाग होता जा रहा है। अरे बता तो दी, कती लिचड़ है। Our new कहूं था, रोटी राटी बना ली के? बना राखी सै रोटी तो। फिर वो घाल दे, बाबू भी आ लिया होगा तो। बाबू भी आ लिया, मेरा तो जी दुखी भरया है। म्हारे तो रेखा खा के भी ना गई रोटी, अर ना कमीण ने खाण दी अर ना खाई। अरे फिर ठीक सै ना खाई तो, के आड़े भी उन्हें चूल्हा नोद करेगी। चल। चल तो। आज टंकी ने साफ कर लिए आज। अच्छा, न्यू ए करूंगी तो। बणा ए ल्यूं रोटी सब्जी। माँ। हरीश तो, अरे, आ गए। आ गया माँ, लाड़ से। अरे, वो आड़े के करे हरीश? क्यों सारी पूछे है माँ? क्यां तै, के हो गया था? इब भी धक्के मार के काढ़ के लिया उसने। 6 बजे उठा ना, जिब कहण लग गया था। आए, इतनी बड्डी हो रही है रेखा, तन्ने सोच होनी चाहिए भाई, टेम ते चालूं। तो माँ तन्ने बेरा इस बात का, कितने दिन मैं गई थी और एक रात, रात तक रुकी हूँ। आज की छुट्टी थी, सोचूं थी शाम तक इतने टाइम स्पेंड करूंगी घरक्यां गेल्यां, पर ये डट्या ए ना। ले, डट्या ए ना बहन, सारी हाण तो वीडियो कॉल करो, फोन करो, हैं? इब जा भी आई, टेम तो लिकड़ना चाहिए, अर आदमी कह दे उसकी तो बोल के लाना चाहिए, तो तेरी ये हरकत चाहे कोनी। ये बात तो है ना, कंधे भूंडे लागा माँ इसने। जा है पढ़ाण बालकां ने, दिमाग इसमें खुद कोनी, किसका भविष्य उज्जवल करेगी या? तम जितनी बावली कहण लाग रहे हो, इतनी बावली तो कोन्या मैं। अरे माँ, एक बार टाइम देखिए, 9 ही तो बजे हैं, 9 बजे तो हम घरां आ गए। 9 बजे दोपहरा दिन आ जाए, और तू कहे 9 बजे हैं। फिर माँ, तू भी तो मेरे मामा के जाया करती, तो इतनी बखत आ जाया करती। घणी अगाऊ ना चाले, देख ले इसकी जबान इब्बे भी, के वकालत करे है। भीतर ने मर ले तू, भीतर चाल, तन्ने मैं बनाऊंगा ठीक है। सरक ले बात है। हे भगवान। घरां जाण दी तो बेरा कोनी के करके, के घूंटी प्याऊं इसने, इन्हें तो हाथ ला दिए माँ। क्या खातर इतनी जबान चला करे, हैं? इन्हें जुबान चलाने की कौन सी बात होगी? फिर मेरा मामा तो सौ के सौ आदमी है, थारे घरक्यां गेल, नंगड़ां गेल कंपेयर करेगी मेरे मामा ने, हैं? अरे इतना गुस्सा क्यां ती करण लाग रहे हो? मैं हूँ लुगाई, हद मारा ले तू। कड़ै उड़ै जांदी है तू, आडी टेढ़ी लाग जा चालणे। मन्ने इसा के अपराध कर दिया? सारी हाणी खाऊ पाड़ू। यो छोटा अपराध सै के? तू मेरी बेइज्जती करवाण खातर लेगी थी के उड़ै मन्ने? हैं? वा तेरी भाभी देख, मन्ने गाल के बीच में खड़ा करके 10 रुपये पकड़ावे, 500 रुपया का फ्रूट लेके दे रहा था मैं। और गाड़ी का तेल लग गया न्यारा। तो फिर मान सम्मान तो चाहे 10 रुपया का हो, वो भी घणा ही हुआ है। देख, भिखारी सूं के मैं, हैं? 10 रुपया में कुरकुरे पैकेट कोनी आंदा ढंग का। मान सम्मान। कम तै कम भी 1100 रुपया फर्ज बणै सै। म्हारे के क्यां की कमी है? हम के उनके रुपया के भूखे हां? जितना ब्योंत था उतने दे दिए। और कमी की के बात होती, जकरे चालना पड़े, समाज में इज्जत बेइज्जती भी देखणी पड़े सै, हैं? मेरे तै छोटे छोटे आदमी सैं, तो छोटी छोटी नौकरी लाग रही है, उनकी घराली बड़ी बड़ी गाड़ी ले रही है, ठीक, दो दो टाटा भर भर आई सामान की सब ब्याह में। तो आप ले आओ, के रुपया की कमी है? देख, उन गंदे आदमी की मेर लेण लाग रही लुगाई भी, हैं? तू है असल में उनने की सै तू, तन्ने इस घर का जमा भी थोड़ा भी ख्याल कोनी कि मैं ढंग का सौदा ले आवा, दो पीसे ले आवा, तेरे ही काम आओगे, हैं? तो मेरे बाबू नौकरी लगवा दी, पढ़ा लिखा दी, और के चाहिए? अरे ना मेरा याद दुआवे, नौकरी लगवाए पाछे भी तू 3 साल पाछे ब्याही है, सारी तनख्वाह ने पी गए नंगड़े। न्यू ना कहा करे, मेरे बाबू के बारे में कुछ भी मत कहे, बहुत कर रखा है मेरे बाबू ने। झूठी कहूँ हूँ, हैं? बहुत दिहाड़ा तो पड़ा। कर्ज पड़ा था, 3 साल की तनख्वाह मेरे खाता में जमा करवावे रे, ना तेरी एफडी करवा दे रे। इतने लालची क्यों हो रहे हो? लालची हो रे, फालतू ना बोल, मारूंगा दो चार और। बाबू, क्यों ब्याही सरकारी नौकरी आली के? मन्ने तो गरीब के ब्याह दे, कम तै कम मेरी इज्जत तो करे। कुछ भी ना मानते ये तो मन्ने, ऊपर तै तेरी बेइज्जती करे, मेरे तो बर्दाश्त ना होती। आंदे लागी सफाई करना, क्यों, के खिंड रहा था? माँ, ये चादर ठीक करूँ थी। झाड़ू भी ठा रही है तू तो। हाँ, तो माँ झाड़ू तो काढूंगी ना। अच्छा, इसका मतलब मन्ने काढ कोनी राखी, तू कहना के चाहवे है? बेसुरे हाँ। ना माँ, मन्ने इसी बात कद कह दी? ये सफाई ना करूंगी तो फिर तुम न्यू कहोगे। छोड़ सफाई ने तो, न्यू बता, के ले आई है, मन्ने दिखा। ले आऊं। ले आऊं, हाँ। पर नहा ले रही थी, उसमें देखूंगी, दिखा के ले रही है, कुकर गई है, भैंस का तो या पांड बांध के ले आई है। ले माँ, एक तो तेरा सूट दिया है, एक सेकंड रुक जाओ, एक तो तेरा सूट दिया मेरी भाभी ने। बरोबर बैठण का तो बड़ा तकाजा करे, खड़ी कोनी रह सकती। ठीक से बैठ जा। बैठ जाओ। बैठ जा। स्कूल में है मास्टरनी, घर की तो तू बहू है, बहुआं की ढाल रहा कर, ठीक से? सौ सौ बार समझा, दिखा। देख माँ, यो तो है मेरा और यो छापे वाला आपका। सुथरे सूट है ना माँ, सिमाण के हैं। देखिए, मेरी भाभी अपने घर ते ले आई थी, मैं बोली तेरी सासू ने कह दिया सिमा लेगी। तेरा और मेरा ये भी धेले के कोनी? अरे हरीश कड़ै गया, उनका जमाई कोनी, तेरा लोग कोनी, हैं? तन्ने जमा शर्म कोनी आई, हैं? डूब के मर जा। तो माँ, हरीश की सिमी सिमाई पहुंचा देंगे अगर इसमें। तेरा बाबू है ना, मरणा मर गया। मेरी माँ, मेरी भाभी, गेला, कुर्ते पजामे, पैंट बुशर्ट है, जोर तो भी सुपारी दिया करदी। तेरे वो दुनिया में कोनी रहा तो के देवे? और तू जिंदा जी मार दिया। तो मेरे भाभी का ना ध्यान रहा होगा, बालक से। हाय, भाभी बालक से, और वा ससुरारी वा बालक के रह जाएगी, वा कोनी आंदी तेरे भाई के, किमे सिखाया है कोनी? सिखा तो रखा है माँ, संस्कार तो बतेरे मेरी भाभी में। जब तो देख कितना सुथरा सूट दे रखा है तेरा, जमा धो धो उगलेगा, न्यू कह दी मेरी भाभी। बड़े संस्कार तेरी भाभी में, बड़ा सुथरा सूट दिया। ये सूट तो कदे मन्ने मांगण आली ने कोनी दिया, तू मेरी पहरण की बात करे है। ए, मन्ने तो कदे 2000 तै, 1500 तै, 2500 तै तले के सूट कोनी पहरे। तो माँ, यो भी 800 रुपया का है, मेरी भाभी बतावे थी। आए, तू 400 आला तो 800 का बतावे, और घणा मेरे आगे बार बार लग रहा, चूल्हा फूक दूंगी ठा के ने। सुन गया? तू ए सिमा लिए, तू बड़ी ले आई साड़ी ये महंगी महंगी। ना माँ, मेरे ते भी सूट ए दिया, देख, 1200 का बतावे। यू 1200 का? ए भाई रोइयो, यू 1200 का, यू 600 रुपया का सूट है। हैं? यो साइकिल आया पे कितने ले ले। बड़ाई मारनी सीख तो कोई थारे घर क्या था? बहका दी यार, तू बहक गई। तो क्या हो गया माँ, मैं तनख्वाह लेने लाग रही, मैं ले दूं तेरा 2000 का सूट। तनख्वाह क्यों? तनख्वाह किसकी लेवे है? म्हारे घर में आवेगी तनख्वाह, तू मेरा सूट लेके देवेगी। तो माँ। वो के तेरे बाप की है? आप ले आइयो माँ। बाप के तै लिया करै ना, उस चीज की बड़ाई मारा करै। आगी समझ में? तो माँ। इब तू आड़ै की है, तनख्वाह भी आड़ै की है, ओड़ै की मैं कोई नहीं, सुन गया? जितना हो सकै ना लिया कर उनके तै। माँ, मैं भी तो या बात कहूँ, ओड़ै कुछ कोन्या, म्हारा घर तो आड़ै, मैं काम आड़ै करूँ, तो आड़ै ओढ़ा पहरांगी। अच्छा है, तेरा कहण का मतलब के है? इब सारी तनख्वाह पर तू ए सिंगरिया करेगी, और खर्चे कोनी? मैं कित ल्याऊं माँ, मेरा तो तुम ल्याओ, कदे भी ल्याओ जब ना, मन्नै तो कदे भी शॉपिंग नहीं करी आज ताईं। अच्छा, शॉपिंग कोनी करी, ना बकावै, मैं पढ़ी कोनी तो के बात है, मन्नै सारा बेरा तेरे कितने खर्चे हैं। अरे पाछै है ना, तनख्वाह दे, चाहे तो हरीश का हाथ में दिया कर, अर चाहे मेरे हाथ में। एक भी पीसा रख लिया ना, मेरे तै बुरा नहीं होगा। मन्नै ना राखण देता माँ, वो अपने अकाउंट में गिरवा ले है। ठीक सै फिर, रखवा ले तो, गिरवा ले तो। माँ, तू भी न्यू क्यां तै बोलै है? तू तो अपने बेटे नै समझाती सुथरी लाग के, अर तू मन्नै ही सुनाण लाग रही। हाँ बेटा, कौन सा गलत करे तेरे गेल है? ठीक तो कहवै है। आज तो मेरे ऊपर हाथ भी ठाया उसने। ठीक करया, मैं तन्नै को अच्छे करने थे। न्यू क्यों कहे माँ? क्यों कहे? तन्नै गलती करी, पिटण के काम करे, जद पीटे है, नहीं कोई लुगाई कै मार के राजी कोनी, हैं? एक तो तू ओड़ै वार करे आई, एक तू नखरे करे, एक आड़ै आके स्यामी बोलै, तेरी आरती तारेगा। यो तो हरीश भला है, नहीं मार के डंडे तन्नै उल्टी छोड़ आवे। खड़ी हो ले। यूं सोचे थी बेटा नै धमकाओगी, तेरे बरगी के मन्नै देखी है, बेटा नै क्यों धमकाऊंगी, बेटा मेरा घणा स्याणा है। बता, कोडाणी हो रहे हैं, हैं? सारे मास्टर, पढ़णिए, ड्यूटी आले, सारे आप आपका घर आए लिए। माँ, के हुआ? किसे चक्कर काटे है? के चक्कर काटूं थी? आज वा घोड़ी लगनी आली है। इब ती कोनी आली है? हाँ। अरे, के कोई मैसेज मैसेज कड़ै चल गई? उन्होंने तो 1 घंटा पहले आ जाना चाहिए था। भाई, तन्नै बताऊं हरीश, या तो आजकल घणी घमंडण हो रही है। अर बताऊं इसका घमंड किस बात का है? इसका बाबू ने या मास्टरनी लुआ के तो के भेज दी, न्यू सोचै है जणु मैं मंत्री बन रही हूँ। भाई, आपां नै बाबू माँ बेटियां नै या दाबणा चाहवै है। मैं इसनै इसी दाबूंगा माँ, ठीक है? को 5-7 फुट का खोड़ के खड़ा, ये पहले कड़े नहीं जागा। ये लोगों ने तो हाथ ला रखे हैं। तन्नै तो या फद्दू समझ रही है, हाँ? तनख्वाह तो तू भी इसतै घणी लेवै है, पर इसकै तो माया घणी हो रही है। एक वो मास्टर टोह रख्या गरेवड़ा, बोले वो तार के जा सै मन्नै, वो लेके जा सै, बोले ना ले जा है, और चले जा, बोले बूढ़ा आदमी, के बात होगी? क्यों? आज बनाऊंगा ठीक उसनै। आए, कौन मास्टर है? तन्नै कद पहले तो जिक्रा कोनी करया, तू तो आज ही बतावै है। ए माँ, सै एक दांदुआ सा है, खत्म होयोड़ा, बूढ़ा सा। और मन्नै कई बार कह रखी है, माँ इसकै गेल ना आया कर, उसके गेल कटाएगी। अरे हरीश, एक बात और पूछूं, न्यू बता, तनख्वाह सारी तन्नै देवै है, कोनी देंदी? तनख्वाह तो माँ घरां ए ल्यावै सै, कढ़ा ल्यावै जाके बैंक में तै। वा कढ़ा के ल्यावै है, फेर सारी कोनी देंदी। पहली फेर तो ये आपका बाबू के खाता में गेरै तनख्वाह, बचदी गेरै तेरे खाता में या। मास्टरां के तो घणे हैं, लाख का लोवै है, कितने देवै है? क्या तो माँ एक 80-85 हजार रुपये ल्यावै है। ले, आगी होगी रोल है। या तो आपां नै माँ बेटियां नै पागल बणा रही है, हैं? आड़ै आके तो या भोली सी बण जा है, मुंह तो या बावला सा बणा ले है, लेकिन भीतर की बहुत स्याणी है, बहुत चालाक सै रे हरीश है। लोभी तो सै माँ, वो मेरा सुसरा कसारी बरगी मूछां आला है, 3 साल तो पहले में जीम गया इसकी तनख्वाह नै, और 15-20 हजार रुपये महीना की पुजांदी पाओगी। फिर उननै तनख्वाह खाणी थी, तो ब्याहणी जरूरी थी, ओड़ै गाडे राखे रे, खाए जा रे, हमनै के जलेवा था, हैं? ब्याह पाछै तो तनख्वाह का हक सुसराड़िया का होवै है, माँ बाप नै तो ओढ़ का छोड़ देणा चाहिए। फिर कौन समझावे उन्हें? उनकी तो शर्म उतर रही है, बेशरम हो रही है। समझावे क्या? और सारा गांव रुक्के मारै जद हाथ के नकनड़ आदमी सै। फिर तेरी कमी सै या, तेरे में अकल कोई नहीं। इब कद जाइयो या, कड़ै तीसरे महीने जाण की कहे ना। जाण की के जरूरत है? आड़ै बैठी पीसे पुचा दे, आड़ै बैठी बात करै, आड़ै बैठी चुगली करै अपनी माँ बेटियां की। कहंदी होगी, मेरी सासू बेकार है, संगर है, बूढ़ा मरया तो भी 2-2 हजार के सुपर। मैं सारी जाणू हूँ या के के मन में ले फिरै है, या के के कहवै अपणे बारे में। फोन तो मिलाए रे हम आया। हाँ? ठीक है, इसी इसकी वा भाभी है, खत्म होएड़ी। वा तो जमा है, के जमा देसी है, सनम घर आ गया। जद आई उदन दिखाई, तेरी तो पैंट वो मन्नै तो बड़ा छो है भाई, तेरे खातर मन्नै तो इस तो सौ सुणाई। वो बेहोती 200 रुपये ली पकड़ाओ ना गाल में बता, हैं? तो ना। 500 फ्रूट फ्रूट ले गया था माँ। मतलब मैं भी फिर गया था, मन्नै गाल में मारा पका के, चार पड़ोसी देखे थे। सही करे यार, ऊंचे ऊंचे सुणावै रे, हाँ? न्यू कह तनखा ल्यूं हूँ 1,20,000, न्यू कह 200 रुपये, कम तै कम 5100 की तो जुहारी करे बटेऊ की, तू के रोज जाए बैठा है? किसे 5100 करे थे मैं? अर आज गढ़ कड़ै गई, मैं न्यू कहूँ हरीश आज आ जा नै, उसकी इसी क्लास लाइए, वा सब किमे भूल जा, बस वा तन्ने तन्ने याद राखे, ठीक सै? अर मेरा तो इतना गुस्सा उठ्या, मैं तेरे करके कोनी बोलदी हरीश, नहीं पकड़ के चोटी घुमा दूं, मास्टरनी होगी स्कूल में, घर में कोई नहीं है, ठीक सै? हाँ, ऐसी लेक्चरर भी कोनी, आ जा। जो भी है। आ जा माँ तू। मेरा तो जमा न्यू गुस्सा इतना उठ रहा है, कोई सी गड्डेगी, ठीक सै? किसे की शर्म नहीं करनी आज तन्ने। ठीक सै माँ। देख ले चाल इसकी, हैं? घर का बाहर आदमी तो जमा शरीफ बन जा है ना, मैं बनाऊंगा आज ठीक इसने, महारानी ने। हाँ। क्या होया? कितने चट्ठे खा के आई है? चट्ठे के खा के आऊं थी? हैं? कुछ भी ना खा के आई मैं तो, भूख और लाग रही है, चाय बनाऊंगी। टाइम देखिए। तो फिर आज मीटिंग थी ना। क्या की मीटिंग थी? और किसकै गेल थी? कौन सा होटल में तै आई है? हैं? किसी बात कहण लाग रहे हो? स्कूल की मीटिंग होटल रूम में क्यों होएगी? स्कूल में ही थी। किसकै टायर लावै है? मेरे? न्यू कोनी चालै, तेरी या झूठ है। नौकरी मैं भी करूँ हूँ, चलावै ना मन्नै। मैं भी तो वाए बात कहूँ, पढ़े लिखे हो, अनपढ़ वाली बात करो। तुमने सारी बातां का बेरा है, फिर भी। बेरा है, फोन दिखा तेरा, फोन दिखा। फोन का के करोगे? घणी एडवांस चाल गई तू आजकल। लॉक? तेरे फोन में लॉक का के काम सै? बस न्यू लगा दिया था। मेरा में सै? हैं? सै के मेरा में किते लॉक? ये तो जब बना दिया था, जब ये फोन लिया था। लॉक खोलियो, खोल लॉक। अच्छा, कॉल, हैं? चैट, सब डिलीट है। हैं? मैंने कुछ भी डिलीट ना कर राख्या। बात बात पे थप्पड़ मारण लाग रहे हो। पूरे 1.75 घंटे हो गए तेरी बाट देखते हमने। अरे, या कुई में गई? मैं सारी बार में देखूं थी, जब तक तो मन्ने दिखी भी कोनी आ। माँ, इबे आई और लाते मारे। हरीश, बहुत हो लिया, वा किसे नै कही थी, लातां के भूत बातां के कोनी मान्या करे। आज मैं सिर पका फिर की। माँ, तू भी न्यू कहण लाग रही है, मन्ने ऐसा क्या कर दिया? ले, लेट पे लेट, खोट पे खोट करण लाग रही है, और क्या करेगी? कोई बात कोनी, तुम सीधी सीधी कह दो, अक नौकरी हमने पसंद कोनी, तो मैं छोड़ दूंगी नौकरी भी। ओहो, छोड़ देगी नौकरी तो? कमा कमा के तेरा बाप का घर भर आई तू, हैं? इब आड़ै काम करदे जोर पड़ रहा तेरे ऊपर, हैं? मेरे तो हराबां खाणा सोचे है के तू? नौकरी कर, लेकिन हिसाब सर, टेम तै ड्यूटी पर जा, टेम तै घर आ। तो जाना मैं टेम तै तो आई हूँ, इब लेट। 1.75 घंटे लेट तो टेम बताओ, हम देख ले तो। हाँ, दिमाग हिल रहा है के? हमने पागल बनाओगे, टेम का कोनी बेरा हमने। तो माँ, तेरे ती तो मैं बता के गई थी, आज थोड़ी लेट आया जागा। थोड़ी सी कही थी, थोड़ी सी हो 5 मिनट, ठीक सै, 1.5 घंटा थोड़ा कोनी होंदा। माँ, थारा तो रोज का हो गया, न्यू तड़पा तड़पा के मारण तै बढ़िया है, एकदम घेटी में गोटा दे दो। कहो भी ना भाई महारानी ने, हाँ? के तड़पा दी, हाँ? कहो क्यों नहीं माँ, तू तो कहण की कह है, मैं इसकी खाल भी तारूं माई बे। अरे तू कड़ै खाल तारै था, जै खाल ए तार देंदा ना, तो यो बदनामी का झंडा कोनी बंधा रे, या इतनी वारी सवेरी कोनी आवे रे। मैं न्यू कहूँ लुगाई, तू साची बता दे, कड़ै तू किस यार गेल रंग लिया बना के आई है? भाई, या स्कूल में बालक पढ़ाण कोनी जांदी, अपना मुंह काला करवाण जा सै। उस मास्टर गेल हांडै है ना? हैं? किस मास्टर गेल्या? मन्ने कई बार देख ली। किस गेल्या? माँ, कुछ भी बिना सोचे समझे तुम दोनों माँ बेटा मेरे सिर पर चढ़ रहे। वो धंधला मास्टर कौन? धंधला मास्टर कई देख लिया तेरे गेल है? हैं? तू के सोचे है? वो बुड्ढा तो को शक कोनी करेगा थारे ऊपर, हैं? मेरे करेक्टर पे आंगली मत ना उठाओ। ओहो, जिसी है नी उसी तो कहांगे। तेरे समझ में कोनी आंदी। मैं न्यू कहूं बेटा, भीतर ले जा और उसकी छन्नी सी बना दे। तो ना मैं बनाऊंगा, ठीक है। बता, आज ये कर दी इसने। तो मैं समझ रहा का जाम आवा है। बाबू। कितना ए पाड़ ले। हाँ बेटी। ये अड़ंगे तो रहने दो, ये तो मैं ही पाड़ लूंगी। मेरी बात सुनो पहले। ते के हो गया? वो रेखा जीजी का फोन आया था। अच्छा, के कह थी? बाबू, रोवे थी। रोवे थी? हाँ। रोवे क्यों थी? फेर रोला राला कर लिया के उसकी गेल्या? हाँ, उकी सासू लड़े सै उसकी गेल्या। Our new कहवै थी बाबू ने भेज दिए। बल्कि आप तै बात करण की और कह रही थी, फिर आप खेत में जा रहे थे। मखा बेबे, बात तो क्यूकर करवाऊं, पर नू सै, मखा बाबू आ जाएगा जब बात मैं ही कर लूंगी खुद ए। आए बेटी, फिर उसकी सासू रोले करे थी, उसकी सासू तै तू कर लेंदी बात है। बाबू, मन्ने तो कही थी अक मेरी बात करवा दे अपनी सासू तै, फिर नू बोली मेरी सासू बात ना करे, बस तू एक काम करिए, बाबू ने खंदा दिए। न्यू तो ठीक कह थी बेटी, उसकी सासू चंडाल सै, कोनी करे बात। बेरा ना सब क्यां की मौज सै, अर फिर भी इतनी नीत क्यां तै डगा रहे हैं वे? बाबू, फिर जाके समझा क्यों ना आते? ए बेटी, के एक बार समझाया, 50 बार समझाया, पर किसे के पल्ले पड़े जिद नै। न्यू बता, घर में दो दो नौकरी रही उनके, फिर भी म्हारे धन पर नीत डिगा रहे सै। मैं तन्ने कहूँ बाबू, वे नू ना माने, ठा कै नै रिपोर्ट दर्ज करवा आ थाने में। ए बेटी, उसमें भी देख, आपणी भी बेइज्जती और उनकी भी बेइज्जती, हैं? ये दहेज के केस 70 चाल हैं, चाले जांगे, साल दो साल आपां घसड़ ल्यांगे, फिर राजीनामा हो जाएगा, के फायदा होगा? क्यों घर परिवार की इज्जत बदनाम करी? बाबू, ये बात आप सोचो हो, वे क्यों ना सोच लेते? नू किसे की बेटी ने दुखी करया करे के? हमने बेटी ब्याह राखी सै बड़े, बेच ना राखी। बावली, घर में बड्डे स्याणे की दाब ना हो नै, न्यू बण्या करे। वो जब रेखा सुसरा जिया करता ना, सारा काम सही था। जिस दिन तै उस चौधरी ने पां पसारे हैं ना, माँ बेटा के इतनी भूख हो रही है, अक सब किमे हमने मिल जा। बेरा ना ये उस तै दब रहे थे, अक के बात थी अर के ना थी भाई, राम ए जाणे। पर बाबू, जिन्हें ना दहेज लेने का लोभ हो जाया करे ना, उनका लोभ कदे ही पूरा नहीं होया करता। घर सार तक के बिक जा माणसां के, पर लोभ पूरा ना होगा उन पे। ठीक सै बेटी, मैं जाऊंगा आज फिर समझा के आऊंगा, देखूंगा। ठीक सै, तम कर लियो और डंगर डुंगरां ने डवाल लियो, ठीक सै? ले मैं जाए हूँ, फेर ना तो आण में वार होगी। के वार होवेगी बाबू, रोज का साका सै, कद्दी नू बता तू जांदा रहेगा। अरे उसने कह दिए हिमांशु ने, खेत में चल्या जागा एक बार, ठीक सै? और ट्यूबवेल बंद करया होगा, ट्यूबवेल चला कै तड़के भर जांगे शाम ताईं वो दोनों किल्ले। अच्छा ठीक सै बाबू, कह दूंगी मैं। कह दिए। बता, कौन इस कदर तक किसी की छोरी ने दुखी राख्या करे? इनने तो जमा जीणा हराम कर राख्या सै। माँ, आ गए तम? मैं तो कई वार होगी थारी ए बाट देखूं थी। न्यू कहूं थी स्टोर रूम का एक बार ताला खोल दो ना, पीसणा करण खातर गेहूं काढूंगी और थोड़ी चीनी भी लेणी है, पीपा में रह ना रही। अच्छा, हो गया यो काम तो करिए फेर। मेरी बात सुन ले आज तू कान खोल के नै। बैठ तो जा तू दादी बन के खाट पे। तलै बैठता कोनी होंदी के तै? पड़ी रही तो। न्यू कहूं थी, आज तो ड्यूटी पर तो लेट होगी, जै आज तै पाछै लेट होगी, वो दिन तेरा आखिरी होगा। छोटे छोटे टुकड़े बना द्यांगे माँ बेटा, और दब द्यां, किसी ने बेरा भी कोनी चालेगा। सुन गया? तो मम्मी, के जानबूझ के लेट होऊं हूँ? मीटिंग है भाई, लेट होना भी पड़ जा है, मजबूरी हो जाए। इसका मतलब तन्ने म्हारा माँ बेटे का समय डर कोनी, हैं? जानबूझ के लेट हुआ काम जरूरी है तन्ने, घर के जरूरी कोनी। अरे मेरी बात सुन ले, वार होण का भी बताऊंगी तन्ने साधन। तेरे बाप ने कह के ना एक स्कूटरी मंगा ले, टेम तै जाइए, टेम तै आइए। तो बाप ने कह के क्यों मंगवा लूं माँ? तनखा तो आड़े देऊं और आड़े ही काम करूं मैं तो। तेरा कहने का मतलब क्या है? मैं जावां? तेरे बेटे ने कह दे भाई। आज तो कह दी है बात, मन्ने कह दिया ना, स्कूटरी तेरे बाप को मंगानी है, अर इब्बे मंगानी है। माँ, मेरे बाबू पर तो जब मंगवाऊं, जब म्हारे घर में क्यां की कमी हो। म्हारे दो दो सरकारी नौकरी आण लाग रही, जमीन के उगाही बटाई के आण लाग रही, बता क्यां की कमी है? आवे है ना, तो न्यू तेरे पर फूकण ना कोनी, न्यू आग लगाऊं ना, तो कदे का समझ जा तने। अर म्हारा तो देड़िया लगड़ रहा है, मन्ने मंगानी है तेरे बाप पे अर तेरे पे। आगी समझ में? वा किसे ने कही थी, ऊंट की नाड़ लंबी है तो काटना है, म्हारा धन है तो तेरे खातर सै। माँ, मेरे पे तो कही ना जा मेरे बाबू तई, के ब्योंत होगा? क्यों कोनी कही जा? ए बेटी तो बाप ने जो देखा है, हमने या चाहिए, हमने वो चाहिए, हर बाप ने देना पड़े सै। माँ, पहले ही उसने अपनी ब्योंत तो फालतू कर राख्या है, कितना तो उसने ब्याह में दिया था, अर जब भी बेचारे ने कर्जा ठा के ब्याही थी मैं तै, इब मैं किस मुंह तै कह दूं? अच्छा, किस मुंह तै कह दे? इस बांदर बरगे मुंह तै कह दे। मेरी बात सुन ले, नौकरी लागेड़ा जमाई भी उसे ने मिल रहा है, हैं? कितनी तनख्वाह लेवा हरी सै? तो फिर माँ, मैं भी तो नौकरी लाग रही हूँ, वो क्यों ना दिखता तमने? तू कर का मतलब के है? हाँ? के मतलब हो? तू हमारा नौकरी कमा पे डरावे है, दाबना चाहे है। हमें कोनी डरां, और कोई देखिए। माँ, मैं तो कितना रोब झाड़ती, पर इस चीज का तो तमने भी ज्ञान होणा चाहिए। अक भाई बहू, देख मैं घर ने भी संभालण लाग रही, नौकरी भी करण लाग रही, अर फेर भी तम इसा व्यवहार करण लाग रहे। माँ, मन्ने कुछ भी कह लो, पर मेरे बाबू ने दुखी मत ना करो तम। उसे बाबू के बोले देखन सही है, बिना कहे दे दिया करैं ना। बाप बेटी ने भाई गाड़ी रे, कोई मोटरसाइकिल रे, कोई स्कूटरी रे, तू तो साइकिल लग भी कोनी ल्याई, हैं? वो को आवे तू मास्टरनी, मेरा बाप ने लाई सूं, मेरा बाप ने लाई सूं। तो माँ गाड़ी रही रे अपने। फिर गाड़ी से तो ले, म्हारे तो सब किमे है, तेरे बाप की देड़ी कोनी। माँ, म्हारे सब किमे का के मतलब, मैं भी तो थारी ए हूँ, तम मन्ने न्यारी क्यों मान रहे सो? तू इस घर की बहू है, बहू रहोगी, मेरी बेटी तो सै कोनी। आगी समझ में? और तू के कहवै, मैं काम करूं, काम करूं, नौकर लावां काम आला? ना, मैं न्यू ना कहती माँ, जब तम मन्ने बेटी मानो तो मैं बेटी ही हूँ, मैं भी तो तमने माँ मानण लाग रही हूँ। कह्या तो तू इतना भी नहीं करती, तेरे पे फोन करया कोन जांदा, तेरा बाप तो रह। माँ, मेरे बाबू का फोन आया था और वो आज आण की कहवै था। ओ, फिर जमाए पे वो भी गीता ने फोन भी नहीं करना आए, वो ये कह दिए, करड़ी हो के कह दिए, न्यू कह बाबू, वो आज सबेर हो जा है, स्कूटरी की सही जरूरत है, म्हारा नाम ना ले दिए बीच में, सुन गया? तो मैं कह दियो, मैं ना कहूँ मेरे बाबू। तू हमें क्यों कह दिया? तो मैं तेरा बाप है। ना कहूँ। तू तो सौगी कहेगी, कौन कहे? मैं क्यों कहूंगी माँ? मैं क्यों, कौन कहे? फिर आज तम बात कर लियो मेरे बाबू ते। हम क्यों कर लिया? हम ते सां, तेरा बाप, तू मांगेगी, सुन गया? और बाकी कह दी उसने, अरे मेरा तो बुरा नहीं होगा। स्कूटी तो तम ए मांगो माँ, मैं कित मांगू? मैं चढ़ के कोनी चालदी, तेरा खातर मांगू, तन्ने सुख हो जाएगा आण जाण में। या रोज का कास कलेश कोनी रहेगा, ना किसी का पाछा बैठ के आना पड़ेगा तन्ने। आएगी समझ में? मैं बस में आया जाया करूँ माँ, मैं किसी के पाछे बैठ के ना आती। हे भगवान, मान लिया, फिर बस भी तो लेट हुआ है। तू मानती क्यां तै कोनी हो, रट ना लगा दी एक बात की। ठीक है माँ। कह देगी ना? कह दूंगी। हाँ, म्हारे को बुराई नहीं आनी चाहिए, ठीक सै? साधन हो जाएगा घर का, कोई आए, कोई आ जाइए। ठीक। और उगले चुगले लगाए है ना, मन्ने न्यू कह है, मन्ने फलाण कह है, ढिकड़ कह है, फिर देख लिए। वो आड़े बस कोनी आता, वो मिलना, उसके जा पाछे तरीके मेरे माटी करांगे। ना, मैं कुछ ना कहती माँ। हाँ, बेरा हमने, बड़ी लाडली सै बाबू की तो। कहे नहीं ना, हटा कोनी। ताला खोल देगा, पिसना कर दूंगी। ये भगवान है। ठा लिया होता है, छाज लिया एक तो, कट्टा लिया होता है। हे भगवान। गेट बंद कर रहा है। आपने देखण जाऊं थी, मखा बड़े बैठे होंगे, मखा ले बुला ल्याऊं। वो बाबू जा रहा है ना रेखा धोरै। इब के हो गया? फिर वो ए काम, आपने बेरा तो सै, माँ सासू फिर गुड़ पड़ी उसके गेल्यां। न्यू क्यां तै बैठो हो? और के करा, जिस टाइम छोरी सरकारी नौकरी लागी थी ना, जद इसा काम हो गया, ले भाई बढ़िया हो गया, छोरी सुखी रहेगी। लेकिन मामी ने के नू बेरा नू बनेगी। बात तो ठीक हो, पर देख, नू नहीं बैठा करते घर के आगे, अच्छा कोनी, खड़े हो ल्यो। अच्छा तू भी कोनी स्याणी, अब बेबे दुखी राखे है। ताऊ चाचा इतनी छोरी है ना, सारी किसी मजदूर किसानां ब्याह रखी है, लेकिन वह इतनी अच्छी रहे, सुखी रहे कती। और म्हारा है बेबे, बेरा नहीं। बताऊं, सारा की सोच एक जिसी ना होया करे। कई तो न्यू सोचा करे, अरे के बात होगी, दहेज लिया भी ना करा हम तो, टाल मार देंगे जी, दहेज मत दियो। और आपने अपनी बेटी दे दी, वो है बहुत सै, वो है सबतै बड़ा धन सै। अरे उस टाइम ये भी एक हाथ की जीभ बगा रहे थे, वे मामी छोरी छोरी चाहिए है, दो कपड़ा हम खिंडा दियो। और तो कहेंगे, ले झोली पसार दी जी, दे दो अपनी छोरी। है ठीक है, के नू ना पिट्या करे छोरियां का ले जाके, जिनके ब्याह ना होते ना, उन तै पूछ के देखो, वे तरसैं सैं। अक म्हारा चाहे किमे ना ले खाओ, बस म्हारा बहू आ जाओ, म्हारा रोटी पूजा दो टाइम की सुथरी ढाला और खा लिया। पर ना, मैं तो कहूँ थी बाबू तै, माँ बाबू, माँ और ही सै, कितने साल हो गए तन्ने पां पीटते ने। इससे बढ़िया एक काम कर, ठा के ना थाने में रिपोर्ट लिखा आ, जी मेरी छोरी ने नू नू तंग करे सै अर दहेज मांगे सै, और तीसरे दिन मैं किसान माणस कित तै ल्या के दूं। स्याणी सही कहा करे, लातां के भूत ने बातां ना मान्या करे। और जब ताई इसा हरीश का है, पाछे लाल नहीं होंगे ना, इतने मानने नहीं का, कदी बांदर बरगे बनाने पड़ेंगे इसके। न्यू कहे कहे तै काम ना चाले। इब न्यू देखो, इस बिल्ली के गले में घंटी क्यूकर बांधनी सै? स्याणी, या घंटी तो इबे बांध दूं, बड़ा बाबू चला गया। अरे एक बार बाबू ने आपके तानपुरे बजा के देख लेने दे, नहीं तो फिर देख, पाछे तो मैं करूँ इसका इलाज का। और ना तो के, इसने इतना डर कोन्या अक तेरी सरकारी नौकरी सै। अरे या किस्मत आळां ने मिल्या करे। अर जे एक बार थाने में चले गए ना, तो नौकरी पर डांगर हांडते दिखेंगे। अरे के समझ में ना आवे। अर जब हाथ धो बैठेगा ना, जब रोवेगा, अक थमने यो के करया। अर हम न्यू सोचां हां, अरे क्यों खामखा में किसे के पेट पर लात मारी रे, क्यों खामखा आगे म्हारी ए छोरी दुखी पाओगी। अरे के समझ में ना आवे। स्याणी, बात तो तू सही कह है, जे एक बार भेजा केस लग गया ना, फिर यो सारी उम्र नू रहेगा, यूं तो कोढ़ की बीमारी लाग रही है इसके। या तो सही, न्यू कहूं थी। हाँ। बाबू भी न्यू कह गया सै, अक बड़े किले में मोटर चला के आ रहा सै, अर वा बंद कर के आणी सै। इब्बे चलानी जरूरी थी के, यो आड़े जा आया, पाछे चला देंदा। इब के करूं, न्यू कहता सांझ ती किल्ले भर जाएंगे। मखा कई वार होगी बाबू ने कही ने, चल आपां संभाल आवां, मैं भी चाल पड़ूंगी। तू तो रहण दे, मैं आपे चला जाऊंगा। इब के हो गया? अरे देख आऊंगी मैं भी, किसी की जीरी हो रही सै अपनी। रहण दे, देखण ना, घर आए संभाल ले, घर आली जीरी देख ले तू, मैं आप चला जाऊंगा खेत में तो। अच्छा ठीक सै तो, अर फोन करके बूझूं मैं, देखां बाबू पहुंच पाच लिया के, के रहा के ना रहा। कोई ना, पूछ ले, नहीं तो मैं भूल जांदा। ठीक सै तो। तावली आइयो, फिर चाह पीवांगे। टाइम हो रहा चाह का भी। पर के चाह पीनी सै, जिसकी छोरी दुखी उसका संसार दुखी सै। रेखा ए, ए रेखा, वो सा दिखता है। राम राम चौधरी। राम राम जी। रेखा। बैठ जाओ आड़े। और चौधरी, राजी खुशी? हाँ, ठीक ठाक सां, थारी सुनाओ। बस चौधरी, हम भी ठीक सै, काट रहे हैं टेम। क्यों, टेम क्यों काट रहे हो, के कोनी? चौधरी, जिसकी बेटी दुखी हो, वो आदमी टेम ना काट्या करे? तेरी बेटी दुखी है? तेरी बेटी ने के दुख है? मौज मार रही वा तो। अर जब तेरी ए बेटी ने दुख सै, तो सारी दुनिया ने दुख सै फिर तो। चौधरी, दुखी सै अक सुखी सै, वो तो थम भी जाणो हो अर मैं भी जाणू हूँ। अर एक बेटी का घर ना है ना, बाप का इतनी बार आणा अच्छा भी कोनी लागदा। फिर तू डटदा तो कोनी, ठावै सै उड़ै अर आ जा है, कौन बुलावै तन्नै? समस्या का हल तो उड़ै बैठे बैठे भी हो जा है, पर तन्नै कह दे है, तू भाज जावै है। चौधरी, जब छोरी न्यू रोवै, फोन करे जदे, कौन बाप रुक जागा? रेखा है। नमस्ते। नमस्ते बेटी। रोवै? रोण में कौन मर गया? के दुख हो गया इसा? हमने भी बेरा बटा मेरे सुसरा का वो। चौधरी, ब्याह पाछे ने, अर जिस दिन पा चौधरी ने पाप पसारे हैं, जित पाछे इस छोरी ने म्हारे घर ना राजी खुशी फोन नहीं करया है। जित भी फोन करे ने, दुखी ए पावे है। दाऊ तो मेरी बेटी सरकारी नौकरी लाग रही, बताओ क्या की कमी है? दाऊ थारा जमाई लाग रहा। मेरी बात सुन ले, ये बात नौकरी की आगी अर कहने लागे तो मेरी भी सुन ले। सरकारी बटेऊ टोया था ना, सरकारी नौकरी आला, तो उसने धन भी देना चाहिए था। नी कोई टोह लेंदा दिहाड़ी आला, किमे कोनी मांगर, बस दो रोटियां की जरूरत थी। चौधरी, मेरी बेटी भी तो सरकारी मास्टरनी लागी लुगी आई थी। बस ना, कुछ ना है, राजी खुशी हूँ मैं कती। बढ़िया रखा मन्नै। लाडो, बेरा हमने तू जिसी राजी खुशी है। अर चौधरी, देख, जो बाप बेटी दे दे ने, उसते बड़ी दौलत किम्मे कोनी होंदी। क्यों ना समझदा यो समाज? अच्छा, समाज? तो समाज ना करे, तो मन्ने कहण लाग रहे हो निरापुरी बाबू बेटी। मेरी बात सुन ले, इब न्यू कहण लागे ना, सब किमे दे दिया, इब है ना, स्कूटरी ले दे इसने। स्कूटरी ले दूं? हाँ। चौधरी, रोज रोज डिमांड बन रही है। पाछे सी तो महीने तीन कोनी हुए, जित का बटेऊ के यार दोस्तां के सब के चैन घल रही है। वा चैन और हमने पेट पाटी बांध के बनवाई, फिर बोला एक सोना का कड़ा और म्हारी फुर्सत थी सोने की गुट्ठी घालण की, हमने गुट्ठी घाल दी थी, बालक पढ़ाए भी हैं, हैं? और भी तो फिर आप वर्गा ही ना घर में ब्याह लेंदे, ठाडा घर देखना था तो मांग डिमांड तो होवेगी और निभानी भी पड़ेगी। जब बेटी ने सुख देखना चाहे तो। चौधरी, डिमांड दूसरे के घर तो पूरी नहीं होया करती। जो डिमांड हो ना घर में, वो अपने घर तो पूरी होया करे। इब घणे कान तो खावे ना, स्कूटरी ल्याणी है, अर वा ल्याणी है, जो सी पेट्रोल घला है, तेल घला है, महंगोड़ी। बाबू। चौधरी, ब्योंत तो सै कोन्या। इब तो देखो, रेखा ब्याह करया था, वो खर्चा खड़्या, पाछे छाया बना ली मैं, हैं? छाया आले भी ना उतरे हैं। मैं न्यू कहूँ, माणस का देण लेण तो होता रहवै है, हैं? अर बेटा बेटी नै सुख खातर अर मांग खातर के कोनी करदे आप अपणा बेटा बेटी खातर? चौधरण, आगे सी कोई आना स्याणा होगा ना, जब छुच्छक में दे देंगे। ले। हम नाटां थोड़ी हां। जद स्कूटरी दोगे, जद तो गाड़ी ल्यांगे, भगवान नै जो सुथरा दिन दे दिया तो। चौधरण, देखो, गाड़ी का मेरा ब्योंत कोनी, ठीक? मेरा क्या तो है? धरती में हाथ टिक रहे, ब्योंत क्यों कोनी? सब किमे है। चौधरण, थारे घर में सरकारी नौकरी दो आवै हैं, जद बेरा आपनै, अर म्हारे जमींदारे काम सै। देख, छोरा भी घर नै है, जमींदारा करे है, अर जमींदारे में तो बस पूरे पाटैं मुश्किल तै, एक आध छोरी छापरी चले जा, छोरी दो और भी हैं, वे भी ब्याही हैं, घणा ही कर्जा सिर है चौधरण। मन्नै इस बात का कोई ठेका कोनी। मेरा बेटा सरकारी नौकरी है, बड्डी नौकरी है, हम तो मंगावांगे ना, वो तो हमनै देणा पड़ेगा। वो थारी देख ल्यो ब्योंत है, तमनै आड़ै छोरी राखणी है तो सामान दे दिया करो, नहीं या थारी टूम रही, ले जा, चाहे इब ले जा। ना, ना चौधरण, न्यू ले जावांगे, काल नै थारी के इज्जत रह जाएगी, के म्हारी रह जाएगी। अरे, इनकी इज्जत सै, ले ये के थी इज्जत, म्हारी उसे दिन मिट गई थी, खाली कैंटर आया था। चौधरण, स्कूटी खातर तो देख, छोरी गैल न्यू करो मत ना, मैं स्कूटी दे दूंगा। बाबू, कितना दे देगा? कोई ना बेटी। क्यों? देऊंगा, बेटी का बाप सूं, अर देणी पड़ेंगी। ए, फल फ्रूट देख, अमरूद है, अरे इनमें भी निरे कीड़े पाओगे। क्यों? आंदे हाण 2 किलो सेब नहीं लियांदा, नहीं अनार लियांदा, खा तो लेंदे, ये तो बनाने पड़ेंगे। माँ, अमरूद मन्नै कद्दे तै ही पसंद है, मैं बाबू जाती ले आया होगा। हाँ चौधरण, रेखा नै अमरूद बहुत पसंद है, जिद ले आया था, फिर माँ खा लेंगे बाळक। माँ। हाँ। चा बना दे मेरे बाबू ताईं। ले जा, चा बना दे, प्या दे, अर तेरे बाबू नै दाऊं समझा दे, कौन सी स्कूटरी ल्याणी है अर कद पुचाणी है। फेर न्यू कहेगी, मेरा बाबू तो बात भी कोनी करण दी। बाबू। चौधरण जी, इसी शिकायत कदे ना करदी, ठीक है? अच्छा। क्यों? शिकायत मेरे धोरै करण लाग रही, फोन करण लाग रही। चौधरण, 100 बार खोद के बूझां ना, जिद एक बार बतावै है। आजा बाबू, चाय बनाऊंगी। चल लाडो। इसा ए बाप इसी ए बेटी, खाण की पसंद तो देख ल्यो, अमरूद है, हैं? सिखाया भी तो के सिखाया? हरीश रे, ए छोरे, ले, सुत्या पड़्या है। ना माँ, न्यूए लेट्या था, इब्बे लेट्या था। आँख तो लाग रही थी तेरी। हाँ, बस नींद सी आ गई थी माँ, लास्सी पी ली रोटियां गेल। सब आलस सा हो रहा था। न्यू कहूँ, तेरा ससुरा आ रहा। कहो तो थी वो हमारा बाबू आओगा। फोन करया था इसने? ना, उसका बाबू का आपे आया था फोन। मैं न्यू कहूँ थी, आज इसका, तेरा ससुरा आ रहा है, इसकै आगै तन्नै जो कहणा ना, सारा कह दे। मंगाणा है जो भी। के कहणा माँ? कहणा ही भुंडा है इनकै आगै तो। क्यों? डर लागे है? फजीती होणा, कह के के ल्यावेंगे इन्हें ये। क्या था कोनी? जद कड़े की कह्या, चैन की कह्या, वो तो करवा दी। इब के कहा था ना, क्या? ये मन्नै न्यू कहा, माँ, इब स्कूटरी चाहिए। हे माँ, तै छोटी सी चीज की कही, गाड़ी की ना कही, बता। ओ डट जा, सारी चीज एकदम कोनी होया करे है। गाड़ी आला टाइम भी आओगा, राम सुथरा दिन दे देगा ना, कोई छोरा के छोरी, फिर कह देंगे। मैं कोनी माँ, ये बात बात ही पॉलिसी तारै सै। ठीक है, जाणू सूं मेरे ससुराड़ियां जिसे सही है, इनका हाथ ना पल्ले किमे। क्यां तै कोनी हाथ पल्ले? हाँ, यो तो न्यू कह बोल्या का सारा गाम में मेरी चौधर है, मन्नै छोरियां नै न्यू। चौधर, चौधर सब बातां की सै माँ, नीत तो कोनी दो धेले की भी। आपां नै नीत गेला किमे को लेणा, आपां नै तो जमा अड़ा के लेणा है, हमनै कोनी बेरा, हमनै तो ईब तो स्कूटरी चाहिए, चाहिए, ठीक सै? स्कूटी का माँ के कहो थी, 80-90 हजार रुपया में स्कूटी आ जा सै, हैं? मैं गाड़ी गुड्डी की कह के मैं जी बात बना रहे, इसतै आच्छा तो बुलेट की कह दिया। बुलेट मोटरसाइकिल दे दे रे। अरे बुलेट की तो कह तो देंदी, फेर इसा तो छापा रह जा, फेर या बसां में आवा जावा, फेर कवर वार होगी। बुलेट तो तू तेरे पीसां का लिया बेटा, जितना चाह सै। ना, ना, मेरे पीसां की ना ल्याओ माँ, ये चार शौक तो दूसरे के पीसां सुथरे लाग्या करें। ठीक है। मैं तो गुड़गांव फ्लैट लेने की तैयारी कर रहा हूँ, मैं तो एक एक रुपया जोड़न लाग रहा हूँ, बता। सही है, बात तो तेरी स्याणी है, अपना ही पीसे ना खराब करे। गुड़गांव में बढ़िया सोसाइटी में 20-20, 30-30 मंजिल कोठी सै, उड़ै तो बढ़िया फ्लैट है। अरे, मेरा तो जी कोन लागे, मन्नै भी ले चालेगा? तन्नै भी ले चालांगे माँ, न्यू कहूंगा खटका दाबिए, हाँ। लिफ्ट में, हाँ। 1 मिनट में ऊपर, 1 मिनट में चला। अरे भाई, बंद होगी तो और किसी के घर में बिक जाऊंगी। हाँ, हाँ। तो? वो बंद कोनी। ओड़े जाओगे अपना आला में। और जनरेटर का चाले सै, माँ बकवास सै, तो बकवास छोड़ रखी सै, बंद हो जा सै, बीच में रुक जा, आदमी मर जा सै, सब झूठी बात सै। भाई, मन्ने के बेरा सुणी ओड़ी है, डर लाग गया, हाँ? अरे 1 करोड़, 2 करोड़ रुपये लगाऊंगा माँ, हैं? इसी घटिया सोसाइटी में थोड़ी लूंगा फ्लैट। अच्छा, बढ़िया मोहल्ला में लेवेगा, हैं? हाँ। अच्छा, यो गाम में तो कह दे परला पाना, मोहल्ला, बगड़, ओड़े के हो है वो है शहर में? शहर में तो माँ बड़े बड़े मॉल हुए हैं। ठीक मेरे भाई, देखांगे, वो दिन भी आ गया। तू रुपये इकट्ठे करे जा, किमे इस पर मंगावांगे, किमे तेरे ले। ल्यांदी तो कोनी या। तो ल्यांदी कोनी, इब सामान तो अपने सारे पूरे हो जाएंगे। इब आपां कैश मंगावांगे, अच्छे मांगी इस पर जद मांगे, ठीक सै? ना, इसका बाबू ही ना बुलाया, मैं कोनी बुला रख्या। और क्या करेगी? चुगली काटण खातर बुला रख्या सै, तू आड़े में तो रह के बैठी। चुगली। ठीक है। चुगली कर दे बड़ी, इसने बेरा कोनी आड़े नहीं रहना है, हैं? फिर इसका डंडे नहीं लागेंगे। शर्म उतरी है माँ इसकी, कहवे पेट छितली। सही कहो है, नहीं तो नकटी हो रही है। नकटी हो रही है। नकटी बेशरम। अरे इतनी पीठ छित्या पाछे 40-50 लाख रुपये मंगा ले रही है। हाँ, और चाली भी जावे लुगाई, जान का नाम भी कोनी लेंदी। जावे कोनी, कितने ढंग की जगह। जावे थी क्यों? इसने तो आड़े मौज हो रही है, काचे काटे है, या आपां थोड़े बहुत आन धमका दे, हाँ, याद है कोनी रख दी अगली। अरे मैं न्यू कहूँ थी, वो तेरा यार दोस्त वो आया करता, के नाम था उसका? रवि। हाँ, वो कोनी आंदा, लाग गया के? वो माँ लाग के गया, उन्होंने खुद का काम छेड़ लिया। हाँ, इतने पीसे उस पकड़ता है बेटा। सुसराड़िया ला सारा। देख ले, हैं? तेरे तो यारां के भी सुसराड़िए इसे बढ़िया, अर तेरे बेरा नहीं हो, मंदा साला बुड्ढा गड़गड़ करमा में धरया था। किम्मे कोनी एक हैं? तुर्रा, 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 साची कहवा है। या बुला ले, यो आ जा खाली। फिर बेटा, अमरूद ले आया, उनमें निरे कीड़े पड़े। ओहो। हैं? मारे लगा लब कह के नहीं। बगाड़ना तो ही थी। फका दे रे। वा न्यू कह, बोले मैं खाया करूंगा, कीड़ा के खाया। गोबर खा ले रे तू। गया हमने। खाने पीने का थोड़ा सा, या न्यू भी बेइज्जती करवाओगे अपनी। करवा दी रे, हाँ? मखा बादाम धरे रे, अनार धरे रे, सेब धरे रे, मौसमी धरे रे, जूस काढ़ काढ़ के पियो चाहे, अर उन अमरूदां का लाल केड़ दी रे। 5 रुपये किलो पट दे हांडा मंडी मां, 5 रुपये किलो। न्यू कह मेरे फेवरेट सही अमरूद। हाँ, सही। इन्हें ये खाना सिखाए थे, कोई बढ़िया चीज कोनी सिखाई। ए माँ, गंद ना गंद ही अच्छा लग गया करे। सही कहो है बेटा, हैं? ठीक। बस एक चोला है, मेरी बेटी मास्टरनी लागी, मेरी बेटी मास्टरनी लागी, कर्मा के न लागी। और बिल्ली के भाई के छिक्का टूट गया, नहीं इसने कड़ा नौकरी धरी थी। मन्ने तो इतना दिखता नहीं, इसने ज्ञान होगा, इतने नंबर ले रही होगी यार। सारे पीसे खा गया। खा जे गया तो कोनी। हैं? तनख्वाह सारी, ना तो न्यू फर्ज बना है। अब भाई ये तो छोरी के पीछे से 3 लाख, 3 साल तीन कमाई है इसका बाप कमा। फिर इसका के शर्म है? इन्हें तो स्वाद बढ़ रहा है पीसे खान का। किम्मे कोन दिया इसते? मैं तो न्यू कहूँ, ई बहाने तने कोई राजी सलाह नहीं बोलना। जब मिल भी जाओ तेरा सुसरा, कोई राम राम की जरूरत कोनी है, न्यू कोई के तेरी राम राम। कितने उसके शरण लेंदा। हाँ। के जरूरत है। और वा कहो ना, मेरे बाबू तो डरता कोन बोले, यार फलान को, क्यों न्यू कह, डर लाग रहा है, हमारे पर लाट साहब लाग रहे हो। मन्ने माँ की शक्ल पसंद कोनी। मुंह देख्या उसकी, मूछ देखी है। मुंह पर झाड़ू टेक रखे है। गंद। आधी आधी लासी पीऊगा, मुंह में बड़ जाए। आंख में क्या ना देखा करे उसका मुंह का नहीं। हैं? मैं तो आप मुंह में चा पियो, चा में डूब जाए से। हैं? कटवा क्यों ना ले मैं? साची कहवे नी? क्या कसोक में राख रहा है रे? राख रहा, मन्ने तो आप मुंडा लाग के सारी सी मूछ। चौधर में राख रहा, चौधर में। अच्छा, ये चौधर की लाग रहा मूछ। और मरोड़ का तो करोड़ लाग गया माँ। हाँ। हैं? गोजा में देला कोनी। बता। हैं? मूछ तो भी रखा है, ये होया करे चौधर की मूछ तो। खामे खाए बोझ मरा रे जी से। पल्ले की में से कोनी। पल्ले, भले हाँ, वो के कहा करे, गोज में नहीं आना जाना सारा पाना। हाँ, मूछां गला मरोड़ी, खाली गोज ल्याया अमरूद छोरी खातर। अमरूद हंडे जा। ए, मैं तो आंदे सुनाई दी, जांदे सुनाई दूं भाई। कोई जानकार से मेरा लुट्टी करे ना काम गाम का। हाँ। कदे भी कित्ते की रैली हो, हाँ। अगली गाड़ी लावा झंडे ठाए नारे लांदा। हैं? तेरे ससुराल का है? हाँ, सारी बता दे इसकी। हैं? फ्री के चा समोसे खाण का मारया, वो किसी की रैली में तैयार हो ले है, ना इसका पैंट सराणा, कदे कोई सी पार्टी वाला मंत्री गल्ला पावा, कदे कोई सी आला गल्ला पावा। ए, फिजूल लाग रहता जमा। साची कहवे है, इसे इसे माणसां ने भीड़ करण तै मतबल हो है, खाण तै मतबल हो है, हार जीत का, बेइज्जती का, इज्जत का कोई बेरा कोनी होंदा। इज्जत वाला आदमी तो सही कोनी। हाँ। लो दो काज छोड़ नहीं किसी का, काजां में न्यारी चौधर जमावा, किसी का काज हो ना खर्चो। आहो। ना भंडारे छोड़े। रे, तू भी रे, कड़ै करमां में धरी थी तेरे या। बस ये मास्टरनी का लोभ कर गए, और बेटा तेरा इनका, आपणा इनका कोई मेल कोनी था। कड़ै इनका गाम सै, कड़ै मीठाथल। मीठाथल ते ये भंडारे खा, खूब अनाज पाया के ना। रे बेटा, और किसे ने ना बता दी। देसी घी का लाडू है चक्कराम। के जोड़े फाका बुढ़ापा में। ओड़ै तो रोड पहुंचा है। और? ये भाई, वो यो खान का माया, हैं? सारी रिपोर्ट रखूं इसकी गाम में तो मैं। बता, न्यू बेरा रे, न्यू सोच देंगे, वो और इसका सुसरा। मैं शर्म आवे माँ, मैं तो न्यू कहा, मेरा भाई ब्याह रखा है, बताया भी ना मैं तो। कहा ए ना कर, पूछा ए ना कर, न्यू कहो भाई, मैं तो जानता ही कोई नहीं, कौन है न्यू कह। देख ले माँ के चुगली करे सै, अर काना में काढ दे गाड़ी की, चाहे बुलेट की काढिए। ठीक सै। ये फटफटी देण ना किमे ना हो रहा ना। आहो। कौन पूछे इनसे कुछ? ना, ना पूछण लाग जे तो भी खींच के लिए, ठीक सै। ठीक है, मैं दाल दबड़काए दूंगा माँ। खजूला सै जमा। तीसरे दिन छोरी का आण का बता के मतलब हो था। ठा है 2 किले फल, कुआं के केले दर्जन ही फली लिया, 1 किलो अमरूद लेके बड़ गया। बेटी, कौन सी ल्या के देणी है स्कूटी? बाबू, कोई सी ना ल्या के देणी, क्यों हाँ भरी खामखा? अपणा ब्योंत तो देख ले, कड़े तै ल्या के देवेगा। ए लाडो, चाल ले जागा न्यू ही, दुख सुख पा के ल्या देंगे। न्यू कहा ना, जिस बाप की बेटी सुखी ना, उस बाप का जन्म सुखी। लाडो, बस तन्ने सुख हो जा किसे ढाल, किमे आट ना बेटी, हम तो किसे का और का गूंठा टेकांगे। बाबू, इन्हें कितना ही दे ले, इनका आए कोनी होवे। स्कूटी दे लेगा, फिर कहवे थी ना, गाड़ी भी चाहिए इनने। कित्ते करेगा, इनकी तो झोली पाट रही सै। ए, कोई ना, जितना म्हारे तै पुग्गा है ना, उतना तो द्यांगे, जितने ताई पां पसरे हैं, हैं? कदे न कदे इनके भी समझ में आओगी। न्यू कहा, अगर आज नहीं ना, तो तड़के समझे से रहा करे इंसान ने। बाबू, मैं तो थारी इज्जत ने डट रही हूँ, मैं तो बोलदी भी कोनी इनके स्यामी, फिर भी जी करे जब तो मार दे हैं, जी करे जब सुना दे हैं। तेरा बाबू न्यू, तेरे भाई भाभी न्यू, कितनी क सुणूं बाबू? ए, म्हारे बारे में तो किम्मे कहे जाओ अर सुन लिया कर। बता कौन सा हम के इसके इनके कहने तै गंदे हो जावांगे बेटी? गंदे तो ना हो बाबू, पर शर्म की बात है। लाडो, घर बसाणा हो ना, जी देख, आदमी गरम हो रहा हो ना, तो लुगाई ने ठंडा हो जाणा चाहिए, अर लुगाई गरम हो रही हो, तो आदमी ने ठंडा हो जाणा चाहिए। जब दोनों गुस्से में रहोगे ना, नाश हो जाएगा घर का। बाबू, तन्ने जो संस्कार दे राखे हैं, मैं उन पे ही चालूं। शिकायत का आज ती मौका नहीं दिया, ना थारे तई अर ना इन तई। अर फिर भी न्यू जीणा हराम राखे हैं, जणू बेरा ना कितना बड़ा अपराध कर दिया मन्ने। ए लाडो, मन्ने न्यू तो अपनी बेटी पे घणा ए भरोसा है। अर लाडो, मैं तन्ने कहूँ, या तेरी सासू है ना, या सासू नहीं, तेरी माँ सै। अर इसने माँ ए मान के इसकी इज्जत करिए बेटी। या चाहे तो किमे कह दे, छोह में थप्पड़ चट्टू मार दे, तो कोई बात नहीं, माँ तो अपनी बालक का मार ही दिया करे ना। बाबू, मैं तो माँ मानू हूँ, पर या तो मन्ने कदे अपनी बेटी ना मानती। मन्ने तो शुरू दिन तै न्यू सोची थी, अक मेरे पाछे ने तो माँ कोनी, कम तै कम आड़े तो माँ मिल गई मन्ने। अर बाबू, तन्ने मैं पढ़ाई लिखाई, नौकरी लगाई, इस दिन तई तन्ने फिर भी न्यू सुणन ने मिला, अक दहेज दे, दहेज दे। बाबू, क्यों चुप राख रहा मन्ने तू? क्यों इतने अत्याचार करवाण लाग रहा है? किम्मे अत्याचार कोनी बेटी, अर जित प्यार होया करे ना, उड़े तकरार भी होया करे। अर के बेरा तन्ने लाड प्यार में ही धमकांदी हो, हैं? या अपना प्यार तन्ने ना दिखाणा चाहंदी हो? लाड प्यार कोना बाबू, मैं तेरे ते फेर कहूँ हूँ, इनके ऊपर केस कर दो। अर जे केस नहीं करेगा ना, एक दिन तेरी बेटी की लाश ने ठा के ले जागा आड़े ते, मार देंगे तेरी बेटी ने। ए बावली, किसी बात करे है, क्यों मार देंगे? अपने घर के माणस ने कौन मारया करे भला? ना लाडो, इतनी माड़ी नहीं सोचा करदे। बाबू, मैं सोचती कोन्या, पर मेरे ऊपर जो अत्याचार होण लाग रहा है, आधी बात तो मैं तेरे ती बतांदी भी कोनी। अर तू न्यू बता, कद तई इनकी झोली भरेगा? जद तन्ने लागी लूगी बेटी दे दी इन तई, अर गाड़ी भर के सामान की भी दी थी, अपनी औकात के अनुसार ज्वेलरी, गहने, सब कुछ दिया था, अर फिर भी इनका मुंह खुल्या का खुल्या है। बेटी, बेटी का बाप सारी उम्र देण का हो है। क्यों बाबू? छोरे आले है ना, लेण के होया करे। क्यों होया करे? ये हमारी रीत चला राखी समाज ने। ना बाबू, या कोई रीत कोनी होंदी। बस तेरा फर्ज इतना था, तन्ने अपनी बेटी पढ़ा दी, लिखा दी, कामयाब करके अपने पायां पे खड़ी कर दी। और के चाहिए इन्हें? 60-70 हजार रुपये महीने के इनके माथे मारण लाग रही, फिर भी इन्हें मेरे बाबू के घर ते दहेज चाहिए। क्यों बाबू? बेटी, वो एहसान कोनी, वो तेरा फर्ज है। देख, घर का काम करना, नौकरी मिल रही है तो नौकरी करना वो तेरा फर्ज है बेटी। अर तू अपने फर्ज तै दूर मत ना भाजै, अर मैं अपने फर्ज तै दूर ना भाजता। बाबू, अपनी मर्जी तै मैं अपना खातर एक बिंदी का पत्ता भी नहीं ला सकती। नौकरी मैं करूं, पैसे मैं कमाऊं, और फिर भी बाबू सबके इनके धड़ में तार दो, और फिर भी मेरे ते ताने कचोट। बावली, छोटी मोटी बात घरां में होती रहा करें, अर घर बसाणा अर आंधी में दीवा लाणा बरोबर बात हो लाडो, न्यू घर ना बसता। तू ना माने बाबू, बेरा ना किस माटी का बण रहा सै। तन्ने तो अपनी बेटी का न्यू दिखे है, क्यूकर इसका घर बस जाओ, पर मैं तेरे तै न्यू कहूं, न्यू ना बस्या करते। एक कोई ना, एक स्कूटी की बात सै, उस खातर के बात होई? अर तन्ने रोले रब देख रहा है ना, वो तेरी सासू ने और कह जांगा मैं जानदा। कुछ ना कहनी अर ना कुछ या समझे, इब कह जागा, पाछे तो मन्ने सुनाओगी, ये डांट पिटवा और देगी थारे बटेऊ पे। इब कुछ मत ना कहिए। कोई ना बेटी, बटेऊ ने मैं कह दूंगा। ना। कित जा रहा बटेऊ? आड़े होगा बाबू, मेरे तै ना बताया करे। अर मैं न्यू कहूं थी। कोई ना बेटी, आदमी का घणा हिसाब भी नहीं लेना चाहिए। वो भी नौकरी लाग रहा, समझदार है, सारी बातां ने समझे है, घर की सारी जिम्मेवारी उसके सर पे है। देख, उसका बाबू बैठा हो तो बात दूसरी थी। बाबू, जे तू ना ही माने ना, तो पेट्रोल आली ना दिए, इलेक्ट्रिक स्कूटी दे दिए, मन्ने नजदीक के जाणा है। ए ठीक सै लाडो, तू बूझ लिए अर मन्ने फोन कर दिए, फिर मैं अर हिमांशु जाके एक दिन ले आवांगे अर फिर हिमांशु छोड़ जागा। कह दी बाबू, वो सस्ती आ जाएगी थोड़ी सी। ए बेटी, के महंगी सस्ती, न्यू कहा करें, सस्ता रोवे बार बार अर महंगा रोवे एक बार। बाबू, दो पैसे ला के देंगे अपनी बेटी ने, तो को दिन चलावे तो की बावली। ना बाबू, फिर उसमें तेल घलेगा और वे उसका भी हिसाब लेवेंगे। मैं कड़े तै कित ए दूंगी बाबू। कोई ना तो लाडो, ले, वा बिजली आली ल्या देंगे, वा भी बतेरी बढ़िया चल रही। तेरा ताऊ ले आया था मांग के, हैं, न्यू कहा था, एक बार चार्ज करे पाछे ना 80-90 किलोमीटर चले जावां। हाँ। छोड़ बाबू, मेरा दुख तो न्यू ए चाली जागा। मेरे भाई भाभी ठीक थे? ए बेटी, वे तो ठीक सै, तन्ने फोन करया, मेरे तो चिंता होगी, जिद्दा भाज्या, वा बहू न्यू बोली, रेखा रोण लाग रही थी बाबू। मन्ने तो मेरी भाभी का कहूंगी, थोड़ा काचा सा दिल हो गया था बाबू, और उसने बावली ने तेरे ती बता दी। कोई बात ना, अर देख, तेरी सासू ने मैं कह के जाऊंगा, अर इब आगे है ना, आज ये दिवाली न करना, अच्छा? बाबू घालेगी तो आ जाऊंगी, मुश्किल है पर, अर जे घाले भी कित के, मन्ने किमे लोभ देख घालेगी। दशहरा ने छुट्टी तो पड़ेंगी स्कूलां की, जिद आ जाइए। ठीक है बाबू, तुम कर लियो बात, आ जाऊंगी। मैं कह जाऊंगा तेरी सासू ने, आज ये 5-7 दिन है, ठीक सै? अरे मैं करके बात चौधरण तै, अरे बेटी मैं जाऊं। ना न्यू कह देगी, बाबू बेटी भीतर बैठे बतलावां, म्हारे तै तो बात करदे कोनी। ठीक सै? ठीक है बाबू। ठीक सै लाडो। अरे मन्ने देख, तू किमे मत ना बोलिए, जे तेरी सासू किमे कहता है, सुन लिया करे, किमे सुने तो आदमी माड़ा कोनी होंदा बेटी। अर बड्डे छोटे ने कहा करे, अर वो काम की बात कहा करे किमे किमे। ठीक सै लाडो, तू अपनी तरफ तै उलाहना मत आने दिए। अच्छा देख, दाऊ रही है। देख, मेरे बाप ने न्यू बेरा है, कुछ ना ही होणा चाहना इन चीजां तै, ना स्कूटी तै इनके पूरे पाटे, और फिर भी ये मांगते ही रहेंगे। पर मेरा बाबू चुप है। इन्ने न्यू भी बेरा है, अक तेरी बेटी पर अत्याचार होण लाग रहे हैं। अर देख कितना मजबूर है यो किमे कर भी नहीं सकता। यो इतना सोचे इनकी इज्जत के बारे में, खुद की इज्जत के बारे में, और इनका कोई फर्क ही नहीं पड़ता। के करूं, मैं भी कुछ नहीं कर सकती। मेरे बाबू ज्यूकर कहोगा, मैं भी न्यू ए चालूंगी। रोक ले, ले, चलो उतर। के, कित ले जाओ हो? काम जाके आऊं, सारा हिसाब दूं तन्ने आड़े। ना, मैं हिसाब की बात ना कहती, इसमें बैटरी कोन रह रही। बैटरी कोन रही, तन्ने पहले कोन दिखा थी के? नंगड़ा तो या मंगाण ना पाई, तन्ने बता, कम से कम पेट्रोल वाली मंगा ले रे। तो पेट्रोल वाली, मन्ने जरूरत तो इसकी थी। मन्ने क्या की जरूरत कोनी है? तो गाड़ी रही रे, गाड़ी ले जाओ। छोटे छोटे कामां खातर गाड़ी लेके जाऊंगा मैं बे, हैं? तेरा बाप डीजल के पीसे दे है? मेरे बाबू क्यों देगा? बतेरा दे लिया मेरे बाबू ने, इब कमाण लाग रहे, अपना लियाओ। क्या तै? और कौन देगा? हैं? कौन देगा के, के मतलब है? किसे के ऊपर डिपेंड थोड़ी है हम भाई। दोनों के धोरै नौकरी है, लिया अपनी एक बाइक लिया। ओ भाई, तेरे तो पांख जामे, दिखाइए एक बारी। क्या? हैं? दिखाऊं? घणी हवा में उड़न लागी, हैं? तो कितने एक दिन बर्दाश्त करूं, कितने एक दिन? स्कूटी पे के चालण लागी? तू तो माणस नै माणस कहणा भूल गई, हैं? के है? ये जो तू करण लाग रहा है ना गली के बीच में, बहुत गलत करण लाग रहा है। मेरे भी इज्जत है, बराबर के कमाऊं हूं मैं। मतलब ले हर चब्बे हाथ ठा दे है, न्यू ना देखता कौन देखा है, कौन ना देखता। अरे थारा इज्जत है, मन्नै तो नंगड़ो थारा इज्जत का झंडा कदे देख्या कोनी। इज्जत तो थारे कोनी, नंगड़ो तम, थारा सबके में होते सवाते भी। मेरा बाबू का आगे झोली पसारो तम, हर मेरा बाबू बेचारा थारी इज्जत तई एक एक चीज दी है, जायज भी नाजायज भी, उसका ब्योंत नहीं एक रोटी का भी। हर उसने बेचारे ने थारे ती के नहीं दिया। एक एक सपना, एक एक सपना पूरा करया था मेरा बाबू ने। तू मेरा माथा ना पाड़े, के दे दिया ये 20,000 रुपया में ना, ये आम की लकड़ी है, बेड बनवा रखे, इनकी तो पूरी गाड़ी भर ले तू। बस बतेरी लिया इसे, एक रपोट मारूंगी कि छड़ता अंडा का सारा परिवार, बतेरी बर्दाश्त कर ली मैं थारी। मेरी रपोट मारेगी तू? ना तेरे बाबू की मारूंगी मैं। भीतर चाल तू। क्या बात है? भीतर ना चाल तू, तन्ने बनाऊं ठीक, देख। छोड़। अरे, मैं चुप करो, इतनी मेरे सामने बोलण की और गाल के बीच में, हैं? मैं ये बर्दाश्त ना करूं, ठीक सै? बतेरी हो ली थारी। कितनी बर्दाश्त करूं? नंगड़ तम किते के। नंगड़ भी हम? हाँ, तम नंगड़। हैं? तेरा बाप ने के 30,000 का पीपा के दे दिया, तन्ने मोल लेण हो गया हमने? तू ले रहा मोल तो मन्ने। क्या की कसर छोड़ दी थी? हर छोटी छोटी ख्वाहिश पूरी करी, हर मन्ने तो सह दे दी तेरे ती। और जब मैं बोली कोन्या। असली डिमांड तो इब सुन तो मेरी, एक गाड़ी और बुलेट मोटरसाइकिल चाहिए मन्ने, और गाड़ी भी कौन सी चाहिए है? काली स्कॉर्पियो। हाँ तो लिया, कमाता नहीं तू। मेरे बाप के उसमें जन्म लिया था तने, अब मेरा बाप थारी पूर्ति पूरी करागा सारी। तेरा बाप ने करनी पड़ेगी ये तो, और जो मैं पीसे कमाऊं ने, उनका तो गुड़गांव में फ्लैट लूंगा मैं। हाँ, ले लेता है। कोनी कहूं मैं तो मेरे बाबू तै, एक तलाक तै किन्ने कर ले चाहे। कोनी कहूं, कोनी मंगवा रे। कोनी कहूं है? कोनी कहूं। कोनी कहूं है? कोनी कहूं। कोनी कहूं है? कोनी कहूं। तेरी इतनी हिम्मत, कोनी कहूं तू। जा। तू तो के कोनी कहूं, तेरे तो देवते भी कहेंगे। ले, इब देखूंगा तेरा बाप ने भी। छुट्या रे पैंडा। क्या का पैंडा छूट गया? क्या हो गया? ओ था के? नागण थी, फण ठाव थी, और ठाव ठाव के थी? तेरा बेटा ना डसणा चाहो थी माँ। कर दी शांत। मार दी। अरे बेटा, मारनी नहीं थी, हैं? बेटा, इतना पुलिस ले जाई पकड़ के, तू ओड़ै जेल में बैठा रहिए। अरे, ये तो नाश हो गया, घर का ताला लग गया बेटा, ये तो होली पड़ गई। तू किसी बात करे सै माँ? पीसे का खेल है, पीसे का। पीसे मारा है माथा में पुलिस वाला के। हर तेरा बेटा बाहर, हूँ भी इसकी पॉलिसी करवा रखी थी मैंने, ठीक है, 2 करोड़ रुपया बीमा इसका। ना बेटा, करया तो तन्ने गलत सै यो, हैं? और कोई न कोई बात लीक कर देगा, माँ बेटा दोनों जेल में बैठे पावांगे। और वो इसका बाप मंडासा तो कुकरे कोनी मानना बेटा। किमे भी फंड कोन्या इसका बाप का माँ, इसकी है ना डॉक्टरी रिपोर्ट करवाऊंगा पीसे में, 2 मिनट में सुसाइड बना देंगे डॉक्टर इसने। डॉक्टर तो न्यू कहेंगे, अपना आप तो मरी है पंखा का लटक के, तू टेंशन ना ले। भाई, मन्ने कोनी बेरा इसे, चाहे क्यूकरे करिए, किमे करिए, फिर बेटा, तू जेल में नहीं जाना चाहिए, तू जेल में भी ग्या ना, तो मेरी तो जिंदगी खराब हो जाएगी बेटा। माँ तो न्यू कह जेल में, मैं तो दूसरी बहू लेने के सपने देख रहा हूँ तेरे, बढ़िया घर में ब्याह करवाऊंगा करोड़पति स्यामी में। कोई ठीक है। फिर ईब इसने कुकर फूकां किताबां, ईब के करां? तू टेंशन ना ले, ड्रम ठा के ल्या बाहर तै, ये सीढ़ी ठा के ल्या, पंखा लटकाऊंगा इसने। ठीक सै तो। अच्छा, तार लेंगे आप इससे घर के आके ने। घणी चै चै पै पै हो रही थी।